सेवा समाज ज्येष्ठ नागरिक त सम्मान यागु कथा जंको यागु परम्परा दु यलया चिनी नानी मल्लया पेकगु जंको जुगुदु वेक या पेकगु जंको वज्रबार रहिले वंगु मंगलबार जुगु ख पेकगु जंको गुइगुद गुला गुनु गुंगु घडी व गुंगु पला दतकी याइगु चलन्दु पेकगु जंको या त दिव्य रथारोहण थागु या पेकगु जंको याइमसित नुगु तेपेतया पूजा याइस अनलिपा हाकुनो जन्म जुगु भापिया तेप तक्षण पिकाइगु प्रचलन्दु चिनी नानी मल्लय त सिज त्यपया चोतया पूजा यागु खसा अनलिपा पिकाना पूजा यागु ख जंकोया चले गजा दुगु रथेतया त्वा चाहिकी गुलिसी गने देथा यंकी गुना प्रचलन्दु ली बासलाना रथ साली दास रथ छे छि तेस साली अथे क्याम्या भौ जिला जलिसे थतिति पिस ता स्वा होला पूजा यगुना चलन्दु चिन्न नानी मल्लया सच्ची मल्याको परिवार दोसा छक्कोगु जको यादुगु बि पेम मस्तदु छगु शताब्दी मुआगु लस्ता थप मुया त हौसला बितन पेकगु चंको याइगु ख मनु
ज्येष्ठ नागरिक जुलकी व परिवार समाज व देया लागि योकु जाया भिंकी दासा योको अनुभव न मुनके धुकुगुली उकिया उच्च मूल्याङ्कन याना सम्मान यागो कथा जंको याइगो ख जंको यामेसिगो सुस्वास्थ्य वता आयु कामना यासे जंको बोतिका पि थथेके पेश जंको याम पाखे सुआ काइगुन चलन्दु